लोकाभिरामौ रणरङ्गधीरौ राजीवनेत्रौ रघुवंशनाथम् कारुण्यरूपं करुणाकरन्तौ श्रीरामचन्द्रौ शरणं प्रपद्ये। लोकाभिरामौ रणरङ्गधीरौ राजीवनेत्रौ रघुवंशनाथम् कारुण्यरूपं करुणाकरन्तौ श्रीरामचन्द्रौ शरणं प्रपद्ये। लोकाभिरामौ रणरङ्गधीरौ राजीवनेत्रौ रघुवंशनाथम् कारुण्यरूपं करुणाकरन्तौ श्रीरामचन्द्रौ शरणं प्रपद्ये। लोकाभिरामौ रणरङ्गधीरौ राजीवनेत्रौ रघुवंशनाथम् कारुण्यरूपं करुणाकरन्तौ श्रीरामचन्द्रौ शरणं प्रपद्ये। लोकाभिरामौ रणरङ्गधीरौ राजीवनेत्रौ रघुवंशनाथम् कारुण्यरूपं करुणाकरन्तौ श्रीरामचन्द्रौ शरणं प्रपद्ये। लोकाभिरामौ रणरङ्गधीरौ राजीवनेत्रौ रघुवंशनाथम् कारुण्यरूपं करुणाकरन्तौ श्रीरामचन्द्रौ शरणं प्रपद्ये। लोकाभिरामौ रणरङ्गधीरौ राजीवनेत्रौ रघुवंशनाथम् कारुण्यरूपं करुणाकरन्तौ श्रीरामचन्द्रौ शरणं प्रपद्ये। लोकाभिरामौ रणरङ्गधीरौ राजीवनेत्रौ रघुवंशनाथम् कारुण्यरूपं करुणाकरन्तौ श्रीरामचन्द्रौ शरणं प्रपद्ये। लोकाभिरामौ रणरङ्गधीरौ राजीवनेत्रौ रघुवंशनाथम् कारुण्यरूपं करुणाकरन्तौ श्रीरामचन्द्रौ शरणं प्रपद्ये। लोकाभिरामौ रणरङ्गधीरौ राजीवनेत्रौ रघुवंशनाथम् कारुण्यरूपं करुणाकरन्तौ श्रीरामचन्द्रौ शरणं प्रपद्ये। लोकाभिरामौ रणरङ्गधीरौ राजीवनेत्रौ रघुवंशनाथम् कारुण्यरूपं करुणाकरन्तौ श्रीरामचन्द्रौ शरणं प्रपद्ये।